लोग आरक्षण री मलाई खावण वास्ते हर तरह रा पंपाळ करने तैयार है। बीचे थे हुणी होला, एक आदमी विकलांग रो आरक्षण लेवण वास्ते कटर हूं आपरो पैर खुद ही काट दियो तो। तलाक आळा सर्टिफिकेट आधो आध फर्जी है। कई है, तलाक रो सर्टिफिकेट बणा दां, पछे हागी धणी हाथे, जिणूं तलाक होयो, बिण हाथे लिव इन में रेवण ढूक जावे। कई हो, नौकरी तो मिली। अपणे अठे राजस्थान में लोग शिकायतबाजी थोड़ी कम करिया करे। जैसे मने किणी ठा पड़ जा के फलोणी रो सर्टिफिकेट फर्जी है, तो मैं क्यों शिकायत करूं? मारे कई लेण देणो? शिकायत हमेशा बिणो खुद रो ही आदमी करेला, तीजा आदमी कई लेण देणो? एससी महिला रो रिजर्व कोटो, मारे हिसाब हूं थोड़ी घणी भी अगर मेहनत करे नी, तो नौकरी लाग जावे। लेकिन कई हाव ही डप्पा चोली होवे। मैं तो चावे कि मैं परीक्षा में रोल नंबर लिख दूं और बस अब सदर मांयने खाली ब ब ब लिख परो आंवरा और मारी नौकरी लाग जाणी चाहिए। अगर आपरे कने दो तीन आरक्षण है तो शायद वो पॉसिबल भी है। एससी री एक महिला रीना बैरवा, बा देखियो कि मारे एससी महिला कैटेगरी में तो नौकरी लागती मने दिखे कोनी, इण वास्ते एक आधो आरक्षण मारे भळे चाहिए। जिणो पर धणी हाथे मिल परो एक सर्टिफिकेट भळे बणायो, विधवा प्रमाण पत्र। प्रमाण पत्र बणा दियो और राजस्थान वन विभाग भर्ती रे मांयने मैडम जी वन रक्षक बण भी गया। प्रोबेशन पीरियड पूरो होगो और किणी झाको ही नी पड़ियो। पछे पर धीरे धीरे मैडम जी आपरे धणी ने दुत्कारणो हरू कर दियो। जिणो धणी होचियो के माच कागजों में मरियो मैं और मारे ही टिकट है। बा बात है नी, अगर मने भेळो नी जिमाई तो मैं थाळी ऊंधी कर देऊं, ढोळा देऊं। जिणो पर पतिदेव मैडम जी री थाळी ऊंधी कर दी, ढोळा दी, के ले हमें आप जीम ले। पतिदेव ने अपने मैडम जी की शिकायत कर दी कि जिस प्रमाण पत्र के बल पर मैडम जी ने ये नौकरी हासिल की है, वो प्रमाण पत्र फर्जी है। मैडम जी पर कोई भी विधवा विधवा कीं नी है। मैडम जी रा धणी एकदम डोंडो जूं हाजा उरा थोरे हामो ऊभा है।